पुर्या ओरा भालू, आज आपणो वारू मोटला से जुड़ सीखजे। ओडाक सीख्या, ओडाक सीख्या, ओडाक है, ओडा वारू मतलब ओडाक जुड़ सीख्या, ओडाक, ओडाक, ओडाक मोटला सीखजे। ओडाक मतलब कि नाना नाना सरल संख्या ने सीखला आपणो कि 5 ने 10 कतरा हवे, 10 ने 15 कतरा हवे। आज आपणो लोकेन मोटा मोटा सीखसु। कोसा मोटा कि 130 ने 120 कतरा हवे ओसा, 130, 150 कतरा हवे ओसा। ते भालो देखो, आपणो काली भी संख्या लिख लेजे, ते खेलते जुड़ने सीखसु। चाल, मैं लिख लेदू 160 लिख लूँ, 160। ठीक है, तू को काई लिखो, काई भी लिख दो। चाल, 160 ने 125 कर देजे अपनी मर्जी से, ठीक। हाँ, चालो। 125 है, इनु जुड़जे आपणु। जुड़नु जो चिन्ह लगाड़ दे ते काई कहवाय जो? जुड़ने, भेसेकणे कहवाय। मालूम आपणु पछित पछित ची बात काई कर दे, घणा किन सीखी रहा ते चालो आवु। आपणु जुड़े कसो छे ते मालूम कि जो 0, तेर सुजन जो 5, जो 6, जो 2, जो 1, जो 1, ते आपणो ओसा जुड़जे कि ये सुद्यम सूत्र ते खे तीना ते चालो आवु। पेल आपणो लिखणे जो तरीको कि पेल जो लिखो, और तो तेर सुद्यत में कतरा आंकड़ा छो, सुद्यम सूत्र ओसो लिख जाते, एक आंकड़ो ऊपर ना पछल दिसे संख्या नेचलो सुद्यम आई जाए, जो एर सुद्यम, एर सुद्यम, ओसो। ठीक, समझी जाते जुड़ जाए। ऊपर 0, नेचो 5। 5 में 0 जुड़े तो काई होवे? काई नी होवे। 0 तो 0 तो ते 30 संख्या आई जाए, ते कतरा? 5 आई जासे। का कि 5 में 0 जुड़े ते काई नी, काई जुड़ा? 1, जहाँ 1 होतो ती जहाँ 5 ने 1 6 होतो, काली भी संख्या तो सो। तो 0 कुद्या भी जुड़ाए ते काली भी संख्या में जुड़ाए जाए ते पोली संख्या रो की चितोत्रित रो। जैसे जो 0 ने जो 5 ते 5 में जुड़ाए या 0 में 5 जुड़ाए ते काई होवे? काई नी। ते चिकी ची संख्या ते जो जहाँ आपणो 5 आई गयो, ठीक? ठीक, वारलो देखाय कि नी कदम? ने देख लो। हाँ, बढ़िया देखाय, बढ़िया देखाय, चालो बढ़िया देखाय। अब ऊपर ये 6, 6 और ये 2, 6 और 2 कितना होता? बोलो बच्चों, 6 और 2, 6 ने 2 कतरा हवे? 6, मान लो ने 7 ने 8, 8 हवे। हाँ, ते चालो आपणो जहाँ 8 लिख देजे। 8 लिख दे दो, ठीक है। जो 1 ने जो 1 ते 1 ने 1 कतरा हवे? 2 हवे, ते आपणो 2 लिख दे था, 2 लिखा, ठीक जी। मार लीट पोलो ओसो होई जाए ते वारू चाले नी, ते जो कतरा होई जा? 285 होई जा, होई जा, ठीक। हसो ते आपणो हसो जुन्नू से, तो को तू जो ऊंचो नेचो का है जो कोन ते खे वारू लिख देजे आपणो 285 लिखणे में पोलो होई जो। जुड़े ते आपणा अतरा आवे 285, ते हाँ, 285, ठीक। हाँ, हाँ, काई नी। तो ठीक बच्चों, 285, ठीक। है, अगलो सवाल देखजे। चालो, एक मिटवी देजे। अब आपणो जूते सरल होई जिको है, हासिल माते आयो, नी हासिल ने तो सो ते ही मोटूस कर दे चालू। 168। How. हाँ, ते बच्चों, ये 168 लिखा, इकाई, दहाई, सैकड़ा, माने 168। आपको ये पूरी चीज मैं इकाई दहाई वाली पढ़ा दूंगा एक दिन। हाल यो चौथी पांचवी वाला तीनों मालूम छे देखूं, नी मालूम तिंद्रे वाटो अलग एक वीडियो वाली बनाई दीस। इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख, 10 लाख, जो भी है वो, ठीक। ने जो 151, ठीक, 151 ये, हाँ, चलो, है इनु जुड़ जे आपणो। देखो, 168 और 151 कितना होता? मैं खे भी नी मालूम सुदन। 100 ने 100 तो 200 हो जाए, पण जहाँ है इतरो ध्यान देणो कि कतरो का हिसाब किताब लगानो पड़े, ते ले देखो, आपणो सुधा जुड़ जाए अपनी विधि से। जो 8 ऊपर, 8 ऊपर सुदेन काई जो 1, ते 8 ने 1 कतरा हवे? 9। ते आपणो जां 9 लिख देजे। 9, ठीक। 9 लिख दे दो। देखाए पिना वालू। हाँ, ठीक, जो 9 लिख्यो, समझी जासो अतरांग ते तू समझी जावू। हाँ, जो 6, जो 5, 6 और 5 कितना होता? जोड़ो, 6 और 5 कितना होता? नहीं आता। तो यहाँ देखो, एक पहले अपन छह लाइन खींच लेते, पता है, आप करके देखो। देखो, पहले छह लाइन खींच लेते अपन। देखो, 1, 2, 3, 4, 5, 6। फिर अपन ये जोड़ का चिन्ह लगाए, कितना जोड़ना? 5। तो करो 1, 2, 3, 4, 5। अब जोड़ना है तो इन सबको मिला देंगे तो कितना होता है? चलो गिनते हैं अपन। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11। कितना हुआ बच्चों? 11। तो आइए अपन यहाँ 11 लिखते हैं। ये अपन ने यहाँ 11 लिखा, ये 11 लिखा बच्चों, ठीक, 11। अब दो संख्या जब किसी भी ऐसी यहाँ और यहाँ वाली को जोड़ते अपन, तो जोड़ने पर दो संख्या आ जाती। जैसे एक ये हो गया, एक ये, मतलब 11 में कितनी, दो अंक है, एक एक। तो ऐसे में क्या करते, जो संख्या ऊपर इकाई की रहती उसको अपन लिखते और दहाई जो भी पीछे की है उसको अपन हासिल में रखते। ठीक है, इकाई की संख्या को यहाँ लिखेंगे और दहाई की संख्या को बचाएंगे, हासिल रखेंगे। ठीक है ना? हासिल को ते राखे छो, ते कसु करो छो, ध्यान देवो। तो जो ऊपर नो एक जां लिख देसु, कां लिखसु? जां। हाँ, 11 आवला, 11, ये 6 और 5 को जोड़ो तो कितना होता? 11। तो 11 का 1 यहाँ लिखेंगे। लीट सुधी नी चाले रे। हाँ, 1 लिखो, 1 लिख दे दो। है रोयो काई? जो 11 का 1 ते जो लिख दे दो, ते मिटवी देजे, जां लिख दे दो। है जो काई रोयो 11 में को तो एकलो ने एक रोई रह्यो, ते तेखे जां लिख देसु, मतलब पोच जां लिख देवु या असन जुड़ लेवु। पुण जां का, जां हासिल रोवतो, ते इनुंग जुड़ी ने इंद्रे में जुड़ाई तो। काई भी तीसरो अंक जां चो हासिल नु रोवतो चो। तो जो एक रोई रह्यो, इनुंग जुड़े ने इनुंग, ते नेचली इंग खुर्रो की तिंद्रे में जुड़तो जाए, ते जां इंद्रे में जुड़ाई से ते जो एक, जो एक, दुई होई जा, ने एक जो रोई रोलो चो जां लिख दे दो, ते जो कर दे दो, ते जुड़ देवु एक है भी, ते एक जो, एक जो, ने एक जो, ते कोतरा तीन होई जा, ते आपणो 3 लिख देवु जां। 3, ठीक? ते होई जा आपणो जुड़े, इंखेर काई नी होई। ते देखो, कोतरा है जो 319 होया, कोतरा है 319। वारू लिख देजे आपणो कि ठीक छे, देखाए कि वारू। जो 3 लिख रियो, जो 1 लिख रियो, जो 9 लिख रियो, नानो मोटो आंकड़ो देखाए, चाले नानो मोटो ते पुण छे ते चो ने, माणस ते माणस होवे, नानको होय ते ने मोटलो पुण, तो सो, ते चालो। ते जो इनुंग जुड़्या 168 ने 151 का जे, ते कोतरा है 319, कोतरा है 319, ठीक? कोसा जुड़ कर्या समझी जा? आपणो कोसा आयो जो 9, क्योंकि 8 ने 1 का जे जुड़्या ते 9 होयो, 6 और 5 को जोड़ा तो 11 आता, 11 का अपनों ने 1 लिखा, हासिल 1 बचा था। जब फिर उसके बाद ये 1 और 1 2 होता और वो हासिल बचा था, इनको जोड़ा था 11, 11 का 1 लिख दिया ने 1 बचा था, उसको इनमें जोड़ा, इसमें इनुम जुड़्यो ते 1 ने 1 2 होवे ने चो 1 जो जुड़्यो ते 3 होई जाओ, तो जो 319। चालो ठीक, अगलो सवाल देख जाइए आपणो। ठीक, तो चालो पीरा है इंखेर ध्यान देवु। यो कतरो लिख छाण्यो? इकाई, दहाई, सैकड़ा, तो 166। कतरा? 66। ने यो 166, ने यो इकाई, दहाई, ते कतरा? दुई तो अंको ते कतरा? जो 4 पर 0 कतरा होवे? 40 होवे। ठीक है, आपणो इनुंग जुड़नु छे। तो यहाँ जुड़ का चिन्ह लगाड़ देजे, जो लगाड़िए मतलब आपणो जुड़नु। ठीक, जोड़ना। 166 और 40 कितना होता? तो साथे कोई देसे 166 ने 40 ते जो ते 200 होवे, नी? और साथे हिसाब सुप लगा ले। ठीक। पुण आपणो कोदी ज्यादा मोटो हो जाए, नानो मोटो, मोटी संख्या नी ते इसमान हो जाए, ते निवारलो सावे नेन करे। ते आपणो देखजे के वारू हिसाबे, आपणे हिसाबे भणजे कि कोसो करीन देखणो, ते कभी गलती नी होवे, ते चालू। जो 0, जो 0, 0 0 जुड़े ते काई होवे? काला काला ते एक कोवता हसे पुन एक नहीं। शून्य काजे काई मा भी जुड़े ते, या ते पोली संख्या रो चित आवे, ते इना शून्य के एरे में जुड़ू ते, या फिर एक एरे पुन शून्य शून्य में जुड़ू या काई भी करू, ते चित आवे, ते आपणो इना शून्य के एरे में जुड़े जे तो कोतरा? शून्य तो आवसे। शून्य का शून्य, ठीक, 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 समझी ते जा कि शून्य शून्य जुड़े ते तू ते अतरो ध्यान राखू कि शून्य ने शून्य जुड़े ते शून्य तो आवे। बस, अतरो ध्यान राखू। कोई ध्यान भी, हाँ, चालू। ओगा बढ़ जाए। है अगली संख्या, ये 6, ये 4, 6 और 4 कितना होता? 10 होता। 6 और 4 कितना? 6 ने 4 कोतरा? 10 होवे। हाँ, तो आपणो 10 लिख लेजे इंखेर भालू। जो आपणो 10 लिख्या, वारो लीट नी चाले, 9 लीलावणा आई रियो। जो आपणो 10 लिख्यो, हाँ, 10 लिख देजो। आपणो मालूम कि जब जहाँ ने जहाँ दुई अंको काजे जुड़े, ने जहाँ संख्या जुड़ने पर जी असी दुई अंकन बने, ते जो एक शून्य ने एक जो एक करीन 10 होई रियो, ते 10 कोतरा? दुई अंकन संख्या, ते तेरे में आपणो काहला हासिल नु लेजे, एक लिखजे दुई माइन, दुई हूँ ते नी जो 10 आयो ते 10 जानी उतार दे, ते गलत होई जाए। ते आपणो काहलो लिखसूं, ओथेर लिखजे, ते जो काई छे शून्य छे, ते एके लिखसूं, ते एके आपणो जा 10 का शून्य, और हासिल कितना बचा? जब शून्य जा आई जो ने रोहे की, तो हासिल को आए, तो हासिल कोतरो रह्यो, जो रह्यो, तो जो कोतरो एक, ते इना एक काजे कां जुड़सूं? इनो संख्या न होवे, ते इंखुर वाली संख्या रो तेरे में जुड़े, ते जो इंखुर लाम या नी होय, ते काई यो ते एक छे, एर सुद्यम काई नी होय, ते जो एक इंखेर आविन जुड़ जासे, जहाँ हासिल नु जहाँ आविन जुड़ जासे, ते जो एक ने जो एक, का कि जो हासिल नु इनुंग ने इनुंग जुड़्या, ते जो हासिल रोई रियो, ते तीना हासिल काजे इन्यांग रोह संख्या तीनुंग जुड़े, ते एरे में आपणो जुड़ देजे, ते कोतरा हई जासे? वारू नी, चालू काई नी समझी जासु। जो एक ने जो एक, ते कोतरा? दुई हई जाई। ते चालू आपणो दुई लिख देजे, दुई लिख देधा। ए रियो ते। हाँ, समझी जासु, हाँ। तो कोतरा हई जाई? इकाई, दाही, सैकड़ा। 200 हई जा? 200 हई जा ने? हाँ। तो अब समझो, 160, 160 और 40 को जोड़े तो कितना होता? 200। ओसन तो तुम मानो मतलब कि ओतरा ही जाए कोनी, पुन ओसो जुड़िन ती की कभी गलती नी होसे, काली की ते सरल संख्या, कदी 68, 67, 75, 71, 70 आई जासे, ते तू कोसा करसो ए? ते हिसाब नी रहते, ओसो जुड़ने जो तरीको वारू ते पिरा जे तू भी, तू कहला का आचने बास भी कॉमर्स भणला, काई हिसाब किताब राखे, काई काम धंधे जाए, ते तोतरंग होसो लिखणे ने सीखू, तुरो काम देसे जो। असे सुबुंग जो भणने नु उमरो नी रोको वाये। काल उठीन आपणो काई कामे गुया ने ले, तार ओतरा दहाड़ा न ओतरा दहाड़की होवी, ने ओतरा दहाड़ा तू काम करलू, ने ओतरा तुके दहाड़ी आपे कोनी, ते आपणो ओटको कोया करसु सुदात की ओतरा थोवे की रे कोनी पूछू, तेर वेतिन आपणो गोसो मालूम रोसे तो ओतरा दहाड़ी ओतरा जोड़े, ने ओतरा दहाड़ा में ओतरा हई जाई, ते जुड़ू कोनी ते मान लो 5 दहाड़ा ने दहाड़ी कोतरा हवे ओसो कोसो भी, ते ची ओघो ओली सीखसु, पुण होसो तेरे ते तू देखता रहू, भणता रहू। अगलो सवाल ओली करजे। हाँ, तो पूरा आपण इतरू कलर बदली जे हैं। लीड दिसरी काली हतली ते इतरंग अलगुस देखाय तो असे पण पोलो काई है कि लीड खत्म होई गई काई काई। तो चालो आपण देखाय ने जो काई लिखी रियो छो। ऊपर 150, जो भी 150। 150, 150 तो तू त्रिक बार में कही देसु कि 150 को है, 150 का 150 भी कहो जे। तो 150, 150, 50, 50 पोला है जा, 600 बन जा, ने पोला 100, 100, 200, तो इतरी को कही देसु 300 कोई। बकुन जुड़नू कोसा, 300 कोसा आवे? चो देखो, काला कोई दे होसा हिसाब लगाड़ ने इने लिखिन बोताड़, कोते 300 भी लिख देसु, 3 पर 2 0, पुनो से वारू ए री विधि वार कोसु करियो, चो ते बोताड़ कोती, ते चो बोताड़ देसु, ते तीसरो भी जुड़ लेसु, नी ते हसो ते आई जासे, पुन कालिक तीसरो नी संख्या आवेड़ ते चालो आवु। आपणो मालूम 0 ने 0, 0 में 0 जुड़े ते 0 आवे, ते आपणो जहाँ 0 लिख देजे, ठीक। जो 5, जो 5, 5 5 कोतरा हवे? 10 हवे, ठीक। ते आपणो जो लिख्या 10, ठीक। जो आपणो लिख्या 10। आपणु मालूम, जब जां ने जां कहाली भी यां कुई भी असी दुई काजे ऊपर नीचे जुड़े ने दुई अंक बन जाए, दुई अंक इनुंग ने इनुंग या इनुंग ने इनुंग, कहाली भी सुदेम सुद तेके दुई अंक जुड़ने पर दुई अंक संख्या आई जाए। जैसे जी 10 आई गई, ते 10 आई जो, दुई अंक होई जो। ते एरहम कसो लिख्यो ते पूरो 10 ते जां उतार जे नी, 10 जां उतार देसो ते एके ने एके जुड़सु ते ढिगारो मोटली संख्या बन जाए, ते जुड़े तो हसो थोड़ा आवे। ते आपणु मालूम कि कहाली इकाई नो अंक लिखजे, दुई आई जाए चां, ते जो इकाई ते कालगो छे 0, ते आपणु एर सुदेन जां 0 लिख देजे, कहा कि इनाक ने इनाक जुड़्यो ते 10 आयो, ते 10 नु जब दुई अंक नो असी कहाली भी संख्या आई जाए, ते आपणु इंखेरली लिखजे, ते इंखेरली जो 0, ते 0 जां लिख दे दो, हे इना 0 जां लिख दे दो, खतम करू, हे रह्यो काई 1, ते 1 काई को एके हासिल, ते 1 रही जो, ते एके कां लिखे, इंखेर इनुंग जुड़ने पर हसो रही जाए कि तेके इंखेर वाली कहा लिख रो कि तीनुंग जुड़ीन चां जुड़ दे, तो जो 1 ने जो 1, कोतरा हवे 2, ने 1 जो रही रो को होय, ते एके जां ऊपर लिख लेजे, ते भी काई नी लिख ले, ते इतरंग वार लो रो कि हाँ, हासिल तेके, ठीक, ते जो जां लिख ले दो, ते कोतरा होई जा, 1, 2, 3 होई जा, 3 होई जा कि? तू कहू सु जो 1 कां को दायो कोनी, ते जो 1 हासिल नो आपणो राखी रिया, इनाक ने इनाक जुड़्यो ते मालूम आपणो। हाँ, ते चालू, ते इनाक जुड़ ले जे, ते कोतरा हवे, 1 जो, 1 जो, 1 जो, ते कोतरा 1, 1, 3 का वा 3 हवे, ठीक? ते आपणो जां 3 लिख देजे, 3। ते होई जा आपणा 150, 150 कोतरा हवे, होई जाए 300, ते जो 300 बन जा, हसो सीखणु छे। चालू, अगलो सवाल हवे देखजे। हाँ बच्चों, पुया जो कोतरा लिखो, ऊपर 220 लिख छाण्यो, 220, ठीक, जां 110, 110, जो कोतरो 220, जो 110, कोतरा हवे? जो तो घणो सरल आई गयो। 220 ने 110, 200 ने 100 कोतरा 300 होई जाए, ने 20 पोला ने 10 पोला, 330, पुन जुड़ ले जाए, लिख दे दो ते। 0 में 0 जुड़े, 0 में 0 जुड़े ते 0, 2 में 1 जुड़े ते 2 ने 1 3, ने इंखेर भी 2 ने जो 1 3, 330, जो तो घणो सरल। इचमा इचमा थोड़ो सरल भी होणु। चालू, अगलो तीसरो कठिन कर दे। ते चालो फिर देखाय वारलो, धुंधलो देखाय तो से हाल में वारो आपणो लाइट ने करलिस में वारो हाल में की व्यवस्था नी होई रही यार इतनो, और ते आपणो ढंग से देखाय तो सो करसु। चालू। ये 650 लिख छाणी ऊपर नी संख्या, नेचली 750, ठीक? 650, 750, एके जुड़सु, ते तू इतरी कोई जुड़ देसु। 50 50 पोला कर ले तो 100, ने 600 ने 700, 1300 पोला, 1300 ने पोला 100 करीन 1400 होई जासे कोनी। पुन आपणो काजे ही ध्यान देजे। ओराव कसो आया छो। 0 में 0 जुड़े तो आपणो मालूम 0 तावे। ते आपणो लिख देजे जां अतरी वार का लगाड़ दे, जो 0 में 0 जुड़्यो 0 लिख दे दो। 5 ने 5 10 हवे, ते आपणो जां 10 लिख्यो, जब 10 लिख दे दो। आपणो मालूम कि जां काई भी जुड़ जे, दुई अंक जुड़ जे ने दुई अंकन नु संख्या आई जाए, उसे जुड़ने पर 10 आए, 10 दुई अंकन, क्या कि एक जो 0 होई जो ने एक जो अंक होई जो, तो दुई अंक होई जा। तो तेरे में आपणो एक ओथेरलो रो दाहिनी तरफ नु, तेखे लिख जे, ते एखे लिख देजे आपणो कालगो लिख जे एक अंक जो 0, ते आपणो जां 0 पाड़ देजे, 0। ए जो पाड़ दे तो ते ही रोयो काई? जो 10 में को दो इनुंग ने इनुंग जुड़िया 10 आवला, 10 नो एक 0 जां लिख्यो ने एक रोई जो हासिल, ते जो काई एक रोई जो, ते तेखे कां जुड़ जे आपणो? तेखे भी ते लिखणो पड़े, असन थोड़ो रन देणो, रांडाइलो सांडाइलो। ते चालू। ते इना काजे इंखेर संख्या रो कहालिक भी तीनुंग जुड़े ने चां भेळो जुड़े, ते चालू, पेली इंखेर जुड़ देजे। 7 ने 6 कतरा हवे? 6 और 7 जोड़ो, 6 और 7, हाँ, धीरे से जोड़ो, 6 और 7, 13 होते, 13 हवे कि? हाँ, 13, तो 13 का 13 नहीं लिखेंगे, 13 आए, फिर इंखुर काई छे कि नहीं हासिल वालो, ते जो एक रोई रह्यो, ते आपणो 13 में, एक 13 ने एक जो करीन जुड़ देसो तो कतरा? 14 ही जाई। हाँ, ते आपणो यहाँ लिखो, 13 में ये एक जोड़ा तो 14। ठीक? ठीक भैया, यहाँ है जो कोई 650 ने 750 का जो जुड़े तो 1400। ठीक, हसो जुड़ करनो छे। हैं अगलो सवाल, अगलो देखो। चालो भैया, हैं सरल सवाल आई जो अभी। पुन लिख दे दो, ते आपण कोई इतने जाए। शून्य में शून्य जुड़े तो शून्य। आपण मालूम है जो मैं छाटो बोलीस का के आपण सब मालूम छो। 5 ने 4 9, 5 ने 4 9 होवे। बोलो, 5 और 4 कितने? 9 होते, ठीक। और ये 5 और 4 9, तो ये सरल सवाल था, 9, तो ये कितना बना? 990, ठीक। 440, 550 कितना होता? 990, ठीक। अगलो देख जाइए, तो सरल है जी। तो चालो फिर हैं वारो ध्यान देजो। यहाँ वारो मोटलो सवाल आवणे बाजरी। हैं गौर से ध्यान देजो। चालो। आपणे एक एक कोर्स, एक एक लाइन नी समझ में आवे, ते भी समझ में आवे तो सो कोर्स। काई नी समझ में आवे, आपणे इती तरह ते देखिन करजे एक एक आंकड़ा ने ते भी समझ में नी आवे कोई देजे। ने तू असो तो है नी कि कालो ऑनलाइन ऑन ई नो वन डिपेंड एंड कोन बोलीन भणावे, असो तो है नी। मैं तो तू आपणी भाषा में भणावणे बाजू। नीता is the, the, an, the, an, un, आ, आइन, ओइन, कोन हसो ते नी होई। ते जा आपणो आपणी भाषा में भणने बाजरा ते कहाँ नी आवड़े। ते वारो ध्यान से देखू। तू भले आपणो आपणी भाषा में भण लेवु, सीख लेवु, बोलू तो त्यार हिंदी बोलजो, हिंदी कोनी की नी आवड़े आपणो के? ते तो त्यार हिंदी में काम करजो। पण देखो तो खरा, कोसो काई करने बाजरो, कोसो समझाड़े, काई भणावे, काहलो आंकड़ो कोसो काई, तो ध्यान देवु। चालो, तो अघो बात करजे, बात ते सोत्रे, चालो। जुड़ने तरीको तो आपणो सुबुंग मालूम, ऊपर को दियो सी सुधम सुट लिख लेजे, काहली भी कोतरी संख्या छे। ठीक, ये 665, ये 666। कतरी वार संख्या ते हैं, ई दुहियों का जे आपणो लिख जुड़ जे कोतरा हवे। तो देखो, ये 5 और 6, 5 और 6 कितना होता भाई? नानी, 5 ने 6 कोतरा हवे? जुड़ू तू, आपणी किताब में 5 ने 6 कोतरा हवे? 5 ने 6 11। कोतरा? 11 हवे? हाँ। ते आपणो जे 11 यहाँ लिख्या, हाल डायरेक्ट आपणो जहाँ 11 लिख देसु, तिते जहाँ ते आपणो घणी मोटी संख्या बन जाए। ठीक, 11 लिख्यो। जब आपणो इनिक ने इनिक कालिक दुई आमने सामने असी तीन उंगली, नेचली ने उतली संख्या लिख जाए, दुई का जे जुड़ जाए, ने तेरे में दुई अंकन जुड़ करने पर दुई अंकन आई जाए, तो तेरे में को एक अंक लिख जाए, एक का जे रोन दे जे हासिल मा, हासिल मा कोई नौ ते तेखे अगलिक जुड़ जाए, ने तेरे में जुड़ जाओ ते रह जाओ, ते चालू। 5 ने 6 11, ते 11 ने जी आपणो 1 लिखसूं, जो इंखेरली संख्या ते कालगो 1 छे, ते आपणो जो 1 लिख्यो। चालू, यो 1 लिख दे दो, ते यहाँ को हटाड़ दे जाए, जहाँ लिख दे दो। रोयो काई, जो 1 रोई रह्यो, पोलो 11 आवलो, 5 ने 6 जुड़े ते 11 आवलो, तेरे में 1 जो ते जहाँ लिख दे दो, दुई अंकन असली ते, ने 1 जो रोई एक संख्या, ठीक, है अगली जुड़ जाए। जी तेखे इंखुर मा जुड़न्या हरिम जुड़ जे, ते काहलिम जुड़ से जे जो होई गई 5 ने 6, भाई एके 6 ने 6 कतरा? 12 होवे, 6 ने 6 12 होते, ठीक बच्चों, 12 होते, लेकिन एक अपने पास ये एक हासिल बचा, है ना, तो उसको भी जोड़ दो, तो 6 और 6 12 और 1 ये बचा, तो 12 ने 1 कितना हो जाएगा? 13 हो जाएगा। 13 हो जासे, तो चालू, 13 हो जाए, तो 13 लिख जे, आपण मान लो असो 13 लिख जे, ते जो दुई अंकन संख्या को है, ते हैं काई करनो है, ते 13 आई जो, ते आपण ओले पलन कर दे, दुई अंकन ते ये दुई अंक काला भी बने, जुड़ने पर, ते इंखेरली संख्या लिख जे, ते 13 में इंखेरली काली 3, ते आपण जा 3 लिखसु। काई लिखो? 3। इना सवाल का जे तू वारो पोंच सात वीडियो पोछो कर करीन देखजू। 3 लिख दे दो, 13 आवला, 6 ने 6 12, ने एक पहलो रोई रो इनुंग जुड़िया चा हासिल, ते 13 होई गइलो, ते 13 में को दो जो 3 लिखो, ने एक हासिल रोई रह्यो, ते होगी हो सब बढ़ता जासु कोई हो कोतरी भी मोटी संख्या आवे ते ठीक, एक रोई जो है अगली संख्या जुड़ जे, ते यो 6, ने यो 6 कोतरा हवे? 12 हवे, 12 ने एक जो रोई हासिल ने तो कोतरा है जा? 13 हवे, 13 हवे की? ते आपणो चालू जो जा 13 लिख दे धोको वाए 13, ठीक? हैं काई करनू? 13 का 3 लिखणू काई? 3 लिखसो तो गलत होई जासे। इंखेर हासिल कहा वाचाड़े जब इंखेर कालिक संख्या है ती। तो ने इनाक ने इनाक जुड़िया 12 ने एक पोलो 13 होई जो, ने इंखुर कोई संख्या नी होई। ते आपणो कतरो होयो, हासिल ने शुभ जुड़ीन ततरो पूरो लिख देसूं। ते 13 आई रह्यो, ते आपणो जां पूरो 13 लिख देंगे। ठीक बच्चों, समझा कि नी काई बात? एक उचकालो नी समझ पड़े, हमू भी भणने जातला ते हमू ते मुर्गा बणाई देजे कोई नौसा कांता धराड़ी ने ऊपर किताब मेल देतला, नी ते ईटड़ा नी ते मर्जी पड़े छो। ने किचवाई जाए ते पुर्या न पुर्या धकली देतला, असान मुर्गा बन जाए, ते घणी वार होई जाए, थर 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 काप जाए, ते एक दूसरा का जे धकली ने हेट पाड़तेला, असी असी बनतेली। ते हे ते हतरो नी करे, ने तसो नी करे, तसा पुर्या ओली लापरवाही करे, सुदा भणे नी, पहले न भणला कोसान, ते अलगुत बात कहे, ते जो असो आवे, तो ठीक, देख लेदा, ध्यान कर लेधु, ठीक, चालू, हे दूसरो सवाल करजे। तो चलो बच्चों, पुर्या भालो बुरा। हाँ, देखो, यां देखो, ये कतरो 765 लिख छानियो, कतरा जो 765, ने जो 656। ते आपणे इनु काजे जुड़ जे। ठीक पुर्या? ठीक। आवो भालू, कसो जुड़ जे? 6 और 5 कितना होता? 11 होता। 6 और 5 11 होता। बोलो बच्चों, हाँ ध्यान दो, 6 और 5 कितना? 11। तो 11 का अपन क्या लिखेंगे? पूरा 11 नहीं लिखेंगे, अपन हासिल का लिखते हैं, एक बचाते हो तो अपन 11 का ये 1 लिखेंगे यहाँ। तो ये अपनों ने 1 लिखा, ठीक। अब बचा कितना? 11 में से 1 बच गया, ठीक। इसको अपन इनको जोड़ेंगे, वहाँ इसको भी जोड़ेंगे, ठीक। तो अब देखो, ये 6 और 5 कितना होता? 11 होता, ठीक बच्चों, 6 और 5 11, 11 और ये 1 बचेला, इनको जोड़ने पर हासिल बचा था ये, तो इसको जोड़ देंगे 1 को और 11 में, तो कितना? 12 हो जाएगा। तो ठीक, 6 और 5 11 और 1 ये बचा, इसको जोड़ेंगे 1 को, तो 11 में 1 जोड़ा तो 12। तो अपन ने मान लो यहाँ लिख दिया 12, 12, ठीक। तो 12 का अब अपन कौन सा लिखेंगे? अपने को पता कि दो अंक की संख्या रहती तो उसको इधर वाली लिखते, तो ये 2 है, तो अपन 12 का 2 लिखा। और हासिल कितना बचा? और फिर 1 बच गया, हासिल का 1 बचा, ठीक। अब इधर जोड़ो, ये 1 बचा, इसको इनको जोड़ने पर जो आएगी उसमें जोड़ देंगे, ठीक। तो 7 और 6 कितना होता? बोलो, 7 और 6 13 होता, 13, ठीक। कितना होता? 13। इतना होता कि ये 7 और 6 कितना? 13 होता, ठीक। ये 13, 7, 6, ये 6 और 7 13 हुआ, लेकिन 1 हासिल का ये भी बचा, तो इसको जोड़ेंगे तो 13 में 1 जोड़ेंगे तो कितना? 14 होता, होता कि, ठीक। तो अपन 14 लिख देंगे यहाँ, ये लिखा अपनों ने 14, हो गया। ये अपना हो गया 1421। कितना हुआ? 1421। ठीक, ठीक बच्चों, तो ऐसा जोड़ करना है अपने को। समझे कि नहीं? धीरे धीरे, 5 और 6 11 होता, 11 का 1, हासिल 1 बचा था, फिर 6 और 5 11, 11 ने जो हासिल 1 बचा था उसको जोड़ा तो 12, तो 12 दो अंक की संख्या है इसलिए अपनों ने 1 लिखा अंक, तो 12 का 2 लिखा, फिर हासिल 1 बचा, फिर अपन ने 7 और 6 कितना होता? 13, 1 हासिल बचा था उसको जोड़ा तो 14 हो गया। ठीक, ठीक, तो ये ऐसा आया। ठीक है, आप जानते हो। ठीक हो गया। चलो अगला सवाल करते हैं अपन। देखो पीरिया, है सवाल तो असो देखे ती तो बहुत तारी जो काई को तो असो, पण घणो सरल। चालो, है देख जे आपणो मालूम 0 में 0 0 मतलब 0 जो तो 0 थवे। है देखो, यो 5 ने यो 0, 5 ने 0 कतरा हवे? 0 काहली भी संख्या में जुड़े तो पोली काहली संख्या रो चित आवे। तो ये आपणो 0 में 5 काजे जुड़सु या 5 में 0 जुड़े तो कतरा पोली संख्या चित आवे, तो आपणो 5 उत लिखसु। का कि 0 जुड़ाए नी, बाकुन एर महत्व अनसन रो, है ना? एर महत्व काले एक दाड़े वारू समझसु। चालू, 5 होई गयो, 5 में 0 जुड़े तो 5 उत, 0 0 0, इना शून्यक ने इना शून्यक 0 0 जुड़े तो 0। तो आपणो उत्तर काई आयो? 005। ठीक, सरल अतलु। चालो। ते हें होई गयो सवाल, ओली दूसरो वीडियो बणावसूं, आधा घंटा न घणो कहे, अतरी वार मोगन माणस बोर होई जाए। ते तू नी आवड़्यो ते खे पोछो करी करीन देखजू। ने मारो जुड़ने में कभी भाई करने करने में गलती भी होई जाए, जरूरी थोड़ो कि मास्तर ते तू शहीद भी रो। इतरो काई गो पोछो गलती भी होई जाए, ते तीनी चीजें कहलू कि अगर तू बताने भाई मान ले तू सब ज्यादा भण ले ते खे नाना की, भाया की, काका की, काकी की, कोई काजे भी भुआ की, कोई काजे भी ते छे कोई देखी नी जो गलत कोनी, ते तीनों कहूँ कि गलती काई करनो कोनी, ते छे कमेंट करे मेखे, ने बताड़े कि जो तू इतरी गलती कर दे दियो, एर असो असो आवे कोनी, ते मैं तीना वीडियो क्या ते आपणो डिलीट मार देसूं, कि नी ते कही देसूं जो गलती होई गई कोनी, ते ची बताड़ता रोजू, ने पीना तो भणता रोजू, हेम यो जुड़ होया, आपणो हे एक दो वीडियो ओली जुड़ करने आवसे आधा आधा घंटा ने ओलते आपणो काई करसूं, घटा सीखसूं, गुणा सीखसूं, भाग सीखसूं, आपणो घणो जल्दी सीखणो छे, एक हाथे जोड़, घटा, गुणा, भाग आपणो पूरो खतम करीन पांचवी मैथ्स मतलब गणित, पांचवी वाला ने गणित चालू करनो छे, ते छठी वाला, सातवीं वाला, आठवीं वाला ने। ते देखता रहो। हाल ने हर कोई वीडियो इच में इच में कालूंगा आवसे, गिनती भी आवे, पहाड़ा ने जुड़ काई भी तुम, ते तुम चो भणनु चो भणता रहोजो। ठीक, ठीक।